पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरु सेवालाल महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। तो आपण सेन मालम छ, आजेरो जो कार्यक्रम चालू छ, बडे शांत रूपेती प्रत्येक जो आपणे आये हुये हरिभक्त परायण भजनी मंडळ, श्रोता मंडळ, आपणे आये हुये महाराज आपापणो विचार ये ठिकाणी व्यक्त करच आणि वोर माईती श्रोता मंडळी जे जे आपणेन उपयोगी पडच वो वात आपण असे मेळे माईती लेन जावच, असे प्रकारेरो एक समूह छ। पुनश्च आजी हमारो कार्यक्रमेन 15 मिनिट करता योग आयो। तो हनुच कार्यक्रम शांततेत पार पडीची आहे। आणि जो आपणे माईती आये हुये आत्मा छ, वो आत्मान सुख शांती मळीची आहे। अशा प्रकारे आजेरो भजन छ, ई दुःखेरो भजन छ। मनख्या जीवनेर माई देखतू वणा दृश्य, सामळतू वणा वाक्य, बोलतू वणा शब्द अन चालतू वणा पाऊल, ये विचारपूर्वक जर वाता हाताळो तो जीवनेम कनाई संकट निर्माण वेनी। मनख्यारो जीवन फलीभूत बन जाच। विचारपूर्वक सांभळी चाय, विचारपूर्वक देखी चाय। अशा प्रकारेरो मनुष्य जीवन छ। कारण एके ठिकाणी, परंतु प्रपंचेर माई आपण रात्रंदन काष्ट काबाड कराचा, जेर माई काही काही अवकाश मळेनी, वेळ मळेनी, करताणी ओ प्रपंचेर माई आपणो पूर्ण आयुष्य चलो जाच मेरे सज्जनो। पण असो सोने सरीको सुंदर जीवन ई बार बार मळेनी। प्रपंचेम रेताणी मनख्या परमार्थ करी चाय, असे विचार व्यक्त करी चाय। मनख्या जी परमात्मारो स्वरूप छ मेरे सज्जनो। कारण एक ठिकाणी केमेले छ, कोनी लीधो रे कनाई हरिनाम। कोनी लीधो रे कनाई हरिनाम। प्रभाती उठ धंदा पाणी काम। कोनी लीधो रे, कोनी लीधो रे कनाई हरिनाम। प्रभाती उठ धंदा पाणी काम। कोनी लीधो रे कनाई हरिनाम। प्रभाती उठ धंदा पाणी काम। कोनी लीधो रे, कोनी लीधो रे कनाई हरिनाम। प्रभाती उठ धंदा पाणी काम। ए, कोनी लीधो रे कनाई हरिनाम। प्रभाती उठ धंदा पाणी काम। कोनी लीधो रे, कोनी लीधो रे, कोनी लीधो रे कनाई हरिनाम। प्रभाती उठ धंदा पाणी काम। कोनी लीधो रे कनाई हरिनाम, प्रभाती उठ धंदा पाणी काम। मनख्यारो जीवन हे प्रपंच छोडताणी प्रपंचेर माई व्यस्तच मनख्या आपण दनेती दन आपणो आयुष्य घडतो जारो छ। कनाशिक आपणे पर काळ उडी घाल दिये, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माहे बंधू। कोई छडावाळ कोनी। तू एकलो आयेची, एकलो जायवाळो छी बाबा। तो स्वतःर जीवने करता मनख्या काहीतरी करीची आहे। परमार्थ। हो, संसार करता रहूंगा, परमार्थ नीच पाऊंगा, गरीबों को गुजराऊंगा, कुछ दान भी दे जाऊंगा, करूंगा पाप की पहचान तो भगवान मैं ही बन जाऊंगा। अशा प्रकारे मनुष्य जीवन छ। कारण संत केगे, कोनी लीधो रे कनाई हरिनाम, परभाती उठन धंदा पाणी काम ई करेर छ, ऊ करेर, जेर माई मनख्या व्यस्त छ, आयुष्य घटतो जारो छ। कारण केच, हमारे दरवाजे पे भायारो मंदिर छ। हमारे दरवाजे पे भायारो मंदिर छ। हमारे दरवाजे पे भायारो मंदिर छ। झाडू मारेन आयो तू कोनी काम। परभाती उठ धंदा पाणी काम। कोनी लीधो रे, कोनी लीधो रे, कोनी लीधो रे कनाई हरिनाम। परभाती उठ धंदा पाणी काम। आपणे दरवाजे पर भायारो मंदिर छ, पण कनाई आपण उठताणी आंगोळी पाणी करताणी जाताणी ओर झाडू मारेवाळ कोनी, ओर पूजा अर्चा करेवाळ कोनी। म्हणजे केरो तात्पर्य छ, मनक्या प्रपंचेर अतरा व्यस्त छ की देव, धर्म, शास्त्रविधी, पोथी पुराण, होळी भजन चालरोच। वा। कीर्तनी बैसूनी बडबड करीती ते पुढे बेंडूक होनी जन्मायती। तमने टाळी बजार बाटी नाकेर जर छोडेर भी है तो भजन सांभळो, आंगेर जन्मेर माई तमने भगवान कदाचित एखाद वेळा देना किये आछो जन्म, कोनी काई? हो, पण अब काई केणू? एक डॉक्टर साहेब, एक राजा जको बक्षीस रखाड मेलो, जे जास्तीत जास्त लबाड बोले कला कोनी 1000 रुपया इनाम। अब लबाडी बोले काई केणू लागच का, काई शिकेर कती? हो। घणे लोक आये, घणे चाट मारे, घणे लबाड बोले, पण राजान एकी वात पटेनी। पण तमार सरीके हुशार मनक्या राजा को पटेनी कला, म पटाऊच कला। ऊ कच, राजे साहेब, परभाती सांज ताणी दी बाई एके घरेम बेठी कलागो, एके खोलीर माई दी बाई बेठी। पण अजिबात एकमेकेन बोली कलागो, राजा पटको धायट, ई लबाड वात छ कलागो। अरे एकली बाई कच परेनी तो दी बाई कच परच काई कलागो। ये आतरी बोली बेठी हो, कच परच काई हो? कोनी काई, वात पटक कोनी काई? दी बाई परभाती सांज ताणी एके घरेम बेठी, पण एकमेकेन अजिबात बोली कोनी, वात पटे काई? ई सेती मोट लबाडी छ कलागो। कारण कुछु सांभळो, योग आवच का नाही म्हणे तो सांभळो। कारण केच, हमारे दरवाजे पर साधु संत आवत। हमारे दरवाजे पर साधु संत आवत। हमारे दरवाजे पर साधु संत आवत। पाडोरीती दारू पीन जाम। परभाती उठ धंदा पाणी काम कोनी लिदो रे, कोनी लिदो रे, कोनी लिदो रे कनाई हरी नाम। परभाती उठ धंदा पाणी काम। हमारे दरवाजे पर भिखारी आवत। हमारे दरवाजे पर भिखारी आवत। हमारे दरवाजे पर भिखारी आवत। दान कोनी कीदो कनाई तू दान। परभाती उठ धंदा पाणी काम कोनी लिदो रे, कोनी लिदो रे, कोनी लिदो रे कनाई हरी नाम। परभाती उठ धंदा पाणी काम। तो भावा, हमारे दरवाजे पर साधु संत आवच, पण आपण तू पडोरीची दारू पीन जाम, साधु संत आवच कोई विचार करेवाळ कोनी। अरे, चले गे नी आपणे समाजेर माई। हो, आम्हाला आपण सेज केरेचा, आपणेन भजन पूजन काही कळेवाळ तो कोनी, पण महान साधु संतेर उपकार छ, जगद्गुरु सेवालाल महाराज, ईश्वरसिंग बापूजी, रामराव बापूजी, लक्ष्मण चैतन्य बापूजी, बडे बडे महात्मा आपणे समाजेर माई आताणी सेन समजान चले गे आणि आपणे समाजेर साधुन कती डाग लागो कोनती, अतरा मात्र नक्की छ। हो। पण इतर समाजेर देखो काही वेळेस हाल जको। पण असो शुचिर्भूत, स्वच्छ निर्मळ असो आपणो बंजारा समाज छ राजा, तो साधु संतेर विचार करते जाओ। हो। आपणे घरे समोर एखादी भिकारी आवगो, पण आपणेती वी ओतरा दान देते जाओ। और जे समस्या भी है थोडीफार आपणेती ओतरी, ई मिटायन चावच। नाही तर हमारी बाई बापडी तो कसं, "दादा, आमच्या घरी बाळातीन बाई कस पुढं आम्हाला वाढायचं नाही कस." नाही रे तरी। पण टकडी बाटी दे दी किंवा 1000 रुपया देना के तो कधीतरी कामावर जाय नी दान। पण छे, पण आपण कत काम करायचं ज्यादा? हमारे दरवाजे प पायाळू तो आवत। हमारे दरवाजे प पायाळू तो आवत। हमारे दरवाजे प पायाळू तो आवत। जमीन बताव नक्की दाम। परभाती उठ धंदा पाणी काम कोनी लिदो रे, कोनी लिदो रे, कोनी लिदो रे कनाई हरी नाम। परभाती उठ धंदा पाणी काम। आपणे घर जर एखादी वणा पायाळू मनख्या आवो, बाप, सात आठ लोक आछे मोकेर काम छोड छोड, खेतारी वेच नाके लोक, वावरा वेच नाके, कत जाय धनको देन। ये टेकडी म्हणजे एक कलाईच कस, 1 कुंटलेर करा मोजन डिग्री आहे तो मला। 1 कुंटलेर कस, प्युअर सोनच कस। आणि येर माई आधे लोक बर्बाद वेगे। हो, डिले पर कपडा कोनी रे उन। आशे कामेर माई जनात चले जाय, पण आछे कामेन कोनी जावाळ, भजन सांभळेन कोनी जावाळ, पोथी पुराणेन कोनी जावाळ, आछी व्यक्ती कन जान बेसाळ कोनी। जत ज्यादा बोलावी, वर माई मनख्या व्यस्त वे जावच। जीवन बर्बाद करेर काम छ मेरे सज्जनो। ईज कोनी क, हमारे दरवाजे पर तुलसी वृंदावन। हमारे दरवाजे पर तुलसी वृंदावन। हमारे दरवाजे पर तुलसी वृंदावन। घरे समोर तुळशी वृंदावन चाहे। परभाती उठन महिला मंडळीरो काम छ। सडा सारवण करनाकी चाहे, आंघोळी पाणी करनाकी चाहे, रांगोळी काढी चाहे, तुळशीन पाणी घाल दी चाहे, एक अगरबत्ती बाळ दी चाहे, घरेम देव्हारा मायर फोटो, जे देवघर वे ओर बाई पूजा करनाकी चाहे, आणि नित्यनेम कामेन लाग जाई चाहे। ई उणोर काम छ, ऊ लक्ष्मी छ घरेर। लक्ष्मी छ, सरस्वती छ, ऊ आदिमाया शक्ती छ, जग निर्माण करेवाळ, देवादिकेन जन्म देवाळ याडी छ ऊ। हो। कारण मेरे सज्जनो, ये आपणे घरेमा ई वातावरण निर्माण वेई चाहे। हो। तुळशीरो असो महत्व छ, एके ठिकाणी के मेले छ। ले लो तुळसीरो नाम। ले लो तुळसीरो नाम, हे राम पोरे मा। ले लो तुळसीरो नाम, हे राम पोरे मा। ले लो तुळसीरो नाम, हे राम पोरे मा। ले लो राम पोरे मा, हे परभाती पोरे मा। ले लो राम पोरे मा, हे परभाती पोरे मा। ले लो राम पोरे मा, हे परभाती पोरे मा। ले लो राम पोरे मा, हे परभाती पोरे मा। रामजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। रामजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। रामजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। जल वा चढावा ए राम पोरे मा, सीता दिवलो लगावा ए राम पोरे मा। सीता जल वा चढावा ए राम पोरे मा। सीता दिवलो लगावा ए राम पोरे मा। कानोडा रे आंगणे मा तुळसीरो गमला। कानोडा रे आंगणे मा तुळसीरो गमला। कानोडा रे आंगणे मा तुळसीरो गमला। जल वा चढावा ए राम पोरे मा, राधा दिवलो लगावा ए राम पोरे मा। राधा जल वा चढावा ए राम पोरे मा। राधा दिवलो लगावा ए राम पोरे मा। जग निर्माण करेवाळो भगवान परमात्मा। हो, साधु संत के एक मार्ग मनेरी बात छेनी। रामजी रे आंगणे म तुळसीरो गमला, सीता जल वा चढावे राम पोरे म, सीता दिवलो लगाव राम पोरे म। आपण बी मनुष्य जीवनेर साथे राहायचा। मनख्या म्हणजेच भगवान छ, भगवानेर व्यतिरिक्त छेनी। हो, आदम खुदा नहीं, लेकिन खुदा के नूर से जुदा नहीं। मनख्या भगवान छेनी, पण भगवानेर व्यतिरिक्त आपण जीवन छेनी मेरे सज्जनो। कारण कानोडा रे आंगणे म तुळसीरो गमला, राधा जल वा चढावे राम पोरे म, राधा दिवलो लगाव राम पोरे म। अरे देवादिक सुद्धा, ओ सुद्धा पूजा अर्चा किदेच, पण आपण करेन काई हरकत छ कोनी काई? कना। शंकरजी रे आंगणे म तुळसीरो गमला। शंकरजी रे आंगणे म तुळसीरो गमला। शंकरजी रे आंगणे म तुळसीरो गमला। गौरा जल वा चढावा ए राम पोरे मा, गौरा दिवलो लगावा ए राम पोरे मा। गौरा जल वा चढावा ए राम पोरे मा। गौरा तुळशीरो घमला, विष्णुजी रे आंगणेम तुळशीरो घमला। तो मेरे सज्जनो, घर एक प्रकारेर मंदिर छ, माई रेवाळ मनख्या ए देवे समान छ। तो घरेन मंदिरे सरीक रखाडो, आपण बी देवे सरीक रा आणि आछो जीवन जगताणी आपणेन जायेर छ एक दन, ओर माई कोई प्रकारे शंका छेनी। करताणी आपणे आंगण रे तो तुळशीरो गमला। आपणे आंगण रे तो तुळशीरो गमला। आपणे आंगण रे तो तुळशीरो गमला। तम जलवा सड़ा ओए राम पोरे मातम। दिवलो लगा ओए राम पोरे मा। तम जलवा सड़ा ओए राम पोरे मातम। दिवलो लगा ओए राम पोरे मा। आहो। हमारे डॉक्टर साहेब ज्ञानेश्वर रेवाळ सावळी, ए भजने पर उन समिती 101 रुपयारो सप्रेम भेटायचं। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, आपणे आंगण रे दो तुळसीरो घमला, तम जलवा चढावो ए राम पोरेम, तम दिवलो लगावो राम पोरेम। हाई संस्कृती छ। आपण मनुष्य जीवनेर साथे नायचा। ढोर जनगारी खारे पेरे, उन हांगोळी छेनी, मुंडो धोणू छेनी, कोनी काई, तरी उनुर दात कनाई खराब दिखायनी, डिलेर वास आयनी। पण मनक्या दी दन जर हांगोळी न किदो तो तिसरे दन कन हाय देनी। अतरा नाशिवंत जीवन छ। पण ये नाशिवंत देहेती भगवान परमात्मा प्राप्ती वच, करताणी येर सरीक दुसरो शरीर छेनी। शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म। ओ भगवान परमात्मा प्राप्ती शरीरेती वच, करताणी येर सरीक दुसरो शरीर छेनी। अतरा नाशिवंत छ, पण येर माई शाश्वत परमात्मा आत्मरूपी बेठो छ। तो मेरे सज्जनो, ई योग आपणेन बार बार कोनी आवळो। कारण एके ठिकाणी के बोलायचं? बुटी ज्ञानेरी परत गुरुदेव दर्द मारी नसे नसेम। कवा ज्ञानेरी परत गुरुदेव बीमारी मारे नसे नसेम। बुटी ज्ञानेरी परत गुरुदेव बीमारी मारे नसे नसेम। दवा ज्ञानेरी परत गुरुदेव, बीमारी मारे नसे नसेम। दवा नामेरी परत गुरुदेव, बीमारी मारे।